की हई बड़ा भाग मिलल बाटे अरे मानुष के तनावा अरे कैला न राम के भजनवा तनी अस्थिर मिजाज का करे वालो सुने में काहे से कि माई के प्रांगण में बैठल बानी सन ए जीवन में हई मनुष्य के तन मिलल बा त बड़ा भाग्य से मिलल बा आ मिलल बा तो काहे खातिर मिलल बा सोच के विषय बा अरे की कैला करार तू अरे माया में भूलैला अभियो से चेतोए सुगना कि बड़ा भाग मिलल बाटे अरे मानुष के ताना आ कैला न राम के भजनवा ए हो बड़ा भाग मिलल बाटे मानुष के ताना कैला न राम के भजनवा कवि के भाव बा काया के जारी जारी काया के जारी जारी माया बटोरला कल छल के आगे नाता हरि से ना जोड़ला तिहाई के भाव बा काया के जारी काया के जारी काया के जारी जारी माया बटोरला कल छल के आगे नाता हरि से ना जोड़ला चलते रहे काया के जारी जारी माया बटोरल आ कल छल के आगे नाता हरि से न जोड़ल हमनी के दुनिया में आ जाता निसन आ कितना कल छल से जियो तनी सन कि पटीदार के चार चक्का भइल तो काहे ना हमरो हो जाओ लेकिन ना आखिर ओकर भइल तो काहे भइल ई ना होखे के रहल ई नहीं कि सोचत कि हमार हो जाओ तूफान म्यूजिक वर्ल्ड सुनील भैया कवि के भाव बा कि खाली हाथ आइला अरे खाली हाथ जइबा अरे जाई न भरल खजनावा खाली हाथ आइला खाली हाथ जइबा जाई न भरल खजनावा खाली
मोंटे भैया रंजीत पांडे दुबे जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आइल बा। भगवान से शुभकामना रही कि वो लोग के आयु में बढ़ोतरी होके जय जय होत रहे। लास्ट कवि के भाव बा और कि पाप के कमाई वही जा अरे बही पर लिखाई आ देवेला गवाही वही जा केहू नहीं जाई। ए धरती पर कितना पाप करतनी उ सब वही जा लिखाता। एजर और दोस्त यार साथी सब लोग बा लेकिन ओजा गवाही देवे केहू ना जाई। एबर पटीदार पर दुखी तक कदम तक गवाह 10 गो किल पैसा से लेकिन ओजा कोनो गवाही ना ओजा नो कॉम्प्रोमाइज समझौता ना होला ओजा। तब इस मनुष्य के तन मिल में बड़ा सुंदर बाबू तिहाई के भाव लगावे सब कि पाप के कमाई पाप के कमाई पाप के कमाई वही पर लिखाई पाप की कमाई हो जा वही पर लिखाई देवेला गवाही वही जा केहू नहीं जाई। आई विकास पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपये का पुरस्कार आई बा। सतदेव गिरी जी जामो मठिया एमआई से बिंदी रही यहाँ के दिन दुगुना रात चौगुना हो मिली जब तनवा अरे छोछनी परना अरे केहू नाही लौकी समाना मिली जब तनवा छछनी परनवा आ केहू नाही लौकी समानवा। रोहित बाबू के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आइल बा। ए चंडी माई से कहम के हे माई ये बुआ के डीएमएसपी बनाई का सुनील भैया तूफान म्यूजिक वर्ल्ड मिली जब तनवा अरे छछनी परना केहू नाही लौकी समानवा। देखी मिली जब तनवा छछनी परनवा केहू नहीं लौकी समानवा। जब मनुष्य मरेला नु तो देखेम कि आंख में से आंसू आवेला काहे लोग कहेला का कि फलनिया नहीं खाना यही से रोता रह ना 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 इराउराखिया के सोझा लाइव टेलीकास्ट चलावल जाला एकरा से पहले 1 घंटा हो गइल 1 घंटा का कइले बनी बस बस तो मिली जब तनवा अरे छछनी परना केहू नाही लौकी समानवा। ई बड़ा भाग मिलल बाटे अरे मानुष के तनवा कैला न राम